जब सेल्फी लेबे के कहनी कले हनी नाये राजानी किसे बड़ी बहुत चोट बानिए बलमुआ मोबाइल चलावे न जावे ठीक से। जब सेल्फी लेबे के कहनी कले हनी नाये राजानी किसे बड़ी बहुत चोट बानिए बलम जी मोबाइल चलावे न जावे ठीक से। कान खोल के सुन ली अब की करब ना कि देरी यार देरिया बलम एगो रील बना देना बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया। चालू के कैमरा पिया ब्यूटी प्लस वाला पूरा सूट करी हो बंदा करी है के तनहाला। चालू के कैमरा पिया ब्यूटी प्लस वाला पूरा सूट करी हो बंदा करी है के तनहाला। बलम एगो रील बना लेना बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया। बोलबम के गीत से टकली हाखे सारी गे रही चिन्हासी एगो बाबा के दुआरी के। बोलबम के भजन से टकली हाखे सारी के रही चिन्हासी अजित बाबा के दुआरी के। केहू बीच में यारे लागी वीडियो के बेरिया बेरिया बलम एगो रील बना लेना बलम एगो रील बना लेना जलवा धारे के बेरिया बलम एगो रील बना लेना जलवा